ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ ಧನುರ್ಮಾಸದ ಪ್ರಥಮ ಗುರುವಾರದ ಈ ದಿನ ನಾವು ತ್ರಿಮೂರ್ತಿ ರೂಪ ಗುರುದತ್ತಾತ್ರೇಯರ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಈ ಮಂತ್ರದ ಹೆಸರು ಶ್ರೀ ಗುರುದತ್ತಾತ್ರೇಯ ಗಾಯತ್ರಿ ಮಂತ್ರ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇಂದು ಆದಷ್ಟು ಹೆಚ್ಚು ಬಾರಿ ಮೂರು ಹೊತ್ತು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿದರೆ ಎರಡು ಸಹಸ್ರ ಪಟ್ಟು ಅಧಿಕ ಫಲ ದೊರೆಯುತ್ತದೆ ಆಪತ್ತುಗಳಿಂದ ರಕ್ಷಣೆ ಸಿಗುತ್ತದೆ ಪಾಪನಾಶವಾಗಿ ಪುಣ್ಯವೃದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ ಸುಖಮಯ ಜೀವನ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ತಾಪತ್ರಯಗಳೆಲ್ಲ ನಾಶವಾಗಿ ಹೋಗುತ್ತವೆ ಇಂದಿನ ಮನೆಮದ್ದು ಹೀಗಿದೆ ನಿಮಗೆ ಗ್ಯಾಸ್ಟ್ರಿಕ್ ಸಮಸ್ಯೆ ಉಂಟಾದಾಗ ವಾಂತಿ ಬಂದಂತಾದರೆ ಈ ಮನೆಮದ್ದನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಿ ಏಲಕ್ಕಿ ಬೀಜದ ಎರಡು ಚಿಟಕಿ ಪುಡಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಜೀರಿಗೆ ಹುಡಿಯನ್ನು ಬೆರೆಸಿ ಒಂದು ಲೋಟ ಬಿಸಿ ನೀರಿಗೆ ಈ ಪುಡಿಯ ಮಿಶ್ರಣವನ್ನು ಹಾಕಿ ಸೇವಿಸಿ ಹೀಗೆ ಮಾಡುವುದರಿಂದ ವಾಂತಿ ಬಂದಂತಾಗುವುದು ನಿಲ್ಲುತ್ತದೆ ಮತ್ತು ಜೀರ್ಣಕ್ರಿಯೆಗೂ ಈ ಹುಡಿ ಸಹಾಯ ಮಾಡುತ್ತದೆ ಬಂಧುಗಳೇ ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ನಮೋ ಗುರುದತ್ತ ದೇವ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ ಮಂತ್ರಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ ॐ दिगम्बराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् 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 ओ दिगम्बराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् ॐ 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 दिगम्बराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् ओ दिगम्बराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् ॐ दिगम्बराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् ॐ दिगम्बराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् दिगम्बराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् ॐ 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 दिगम्बराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् ओ दिगम्बराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् ॐ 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 दिगम्बराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् ओ दिगम्बराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् ॐ दिगम्बराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् ओ दिगम्बराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् ॐ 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 दिगम्बराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् ओ दिगम्बराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् दिगम्बराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् ओ दिगम्बराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् ॐ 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 दिगम्बराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् दिगम्बराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् दिगम्बराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात् ॐ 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 दिगम्बराय विद्महे अवधूताय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात्